सिंध के ख़िलाफ़ थींदड़ साज़िशन सिंध विरहांगे ऐं सिंध जे वाधारे नियत जे ख़िलाफ़ जेके बयानबाज़ी थिए पियो काफ़ी ॾींहंनि खां वठी उन ख़िलाफ़ अॼु कंदकोट में ॾिसो पिया त हीअ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो पियो। ईअं सिटी पार्क वठी घंटाघर वठी प्रेस क्लब ताईं रैली कढी वई आहे ऐं जंहिंजे जेके अॻवान आहिनि कारकुन उन हथ में जेके प्ले कार्ड बैनर ऐं झंडा साणा आहिनि जेके सिंध जे वाधारे जे ख़िलाफ़ थींदड़ साज़िशन जे ख़िलाफ़ जेके सरापा एहतिजाज बनल आहिनि उन्हनि ते जेके मुख़्तलिफ़ नारा दर्ज आहिनि। हिन मौक़े ते जेके शरीक आहिनि अॻवान ऐं कारकुन उन सां ॻाल्हायूं था त अॼोकी रैली आहे उन जो कढण जो मक़सदु छा आहे हिन बारे सां वधीक छा था ॿुधाइनि तव्हांजा अॼु रैली जो कढण जो मक़सदु छा आहे कहिड़ा मुतालबा आहिनि कहिड़ा मसइला आहिनि। असांखे सभ खां पहिरीं अवल सिंध मुक़दस आहे उहा असांजी सरज़मीन आहे सदियुनि खां हज़ारे सालनि खां असांजी वतन आहे ऐं असीं पंहिंजे वतन खे बचाइण जे लाइ मैसेज रैली जी सूरत में पंहिंजे माण्हुनि वटि खणी आया आहियूं त असांजे वतन जे ख़िलाफ़ साज़िशूं थियनि था धरती खे विरहाइण जी कोशिशि कई वई ऐं कराची खे जेका आहे दार करण जी कोशिशि कई वञे थो उन जे करे असीं सभु जेका आहे धरती जा आशिक़ वतन जा गैरतमंद माण्हू जेका आहे आवाज़ बणिजी रोडनि ते अची पहुता आहियूं त असीं सिंध जे ख़िलाफ़ का बि साज़िश बर्दाश्त न कंदासीं। सिंध जेको सिंध जो दुश्मन आहे उहो असांजो दुश्मन आहे असांजे मोहबतनि जो महवर सिंध आहे सिंध जे ख़िलाफ़ आहे असीं उनजे ख़िलाफ़ आहियूं भली जाननि जा नज़राना ॾियणा पिया त असां पंहिंजी धरती तां ॾेई क़ुर्बान करे छॾियूं। जी